नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मिठी में ख़बर ॾींदा हलूं त मिठी में एसएसपी थरपारकर हुसैन सरदार न्याज़ी चयो है त थरपारकर पुरअमन ज़िलो है। इन ज़िले में ॾोहारियुनि जी शरह ॿिनि ज़िलनि जे मुक़ाबले में घटि आहे। ॾोहारियुनि जी निशानदाही ऐं ख़ात्मे में समाज जी ओसर ऐं तरक़ी में मीडिया जो तमामु अहम किरदारु शामिल है। अहिड़नि ॻाल्हियुनि जो इज़हार हिन अॼु एसएसपी ऑफिस कॉन्फ्रेंस हॉल में मिठी ऐं इस्लाम कोट जे साफ़ियुनि सां तारीफ़ी गॾिजाणी कंदे कयो। हिन वधीक चयो त थरपारकर जी ग़रीब आवाम खे तकड़े इंसाफ़ मेरिट जी बुनियाद ते फराहम करण लाइ हर मुमकिन कोशिश कई वेंदी त जीअं अवाम जो एतमाद बहाल थी सघे। हिन वधीक चयो है त थरपारकर ज़िले में पुलिस जी कारकर्दगी खे बहितर बणाईंदे ॾोहनि मंशियात जे रोकथाम लाइ फौरी तौर कार्रवाई करण लाइ सभिनी थाणनि जे एसएचओज़ खे हिदायत जारी कयूं वयूं आहिनि। हिन सिलसिले में कंहिं बि क़िस्म जी कोताही हरगिज़ बर्दाश्त न कई वेंदी ऐं चयो त थरपारकर में ट्रैफिक निज़ाम में बहितरी आणण लाइ पुलिस जी कारकर्दगी खे पिणु